कठुआ दे डीसी विकास कुंडल होरें बैक टू विलेज अभियान दे आखरी ध्याड़े आयोजत कार्यक्रम विच हिस्सा लैता। इस मौके पत्रकारें कन्नै गल्लबात करदे होई उ'नें आखेआ जे जिले दी 257 पंचैतें च अधिकारियें जाइयै लोकें दी समस्याएं गी सुनेआ। बहुत ही मैसिव रिस्पांस है कठुआ डिस्ट्रिक्ट में लोगों का बैक टू विलेजेस की। 257 पंचायत सारी की सारी में कोई ना कोई ऑफिसर गया है, लोगों ने इसी रंग ला रहा है। आज ही आपने देखा होगा, सामने हमारे सामने चार जो बड़ी प्रॉब्लम्स हमारे सामने आई और हमने मौके पे ही डिसीजन लिया है कि उनको हम सॉल्व करेंगे। काफ़ी संख्या में हमारी माताएं, बहनें, नौजवान साथी, बुजुर्ग, मेरे ख्याल में 500-600 के करीब लोग आए, तो लोगों में काफ़ी उत्साह है। और जो बैक टू विलेज प्रोग्राम हमारे ऑनरेबल गवर्नर सत्यपाल मलिक जी ने जो शुरू किया है, जो 20 जून से शुरू हुआ और ये 27 जून तक चलेगा। आज का लास्ट डेट। बैक टू विलेज अभियान दे आखरी ध्याड़े पुंछ जिले दी 62 पंचैतें च ग्राम सभाएं दा आयोजन कीता गेआ ते अधिकारियें लोकें दी समस्याएं गी सुनेआ। इसदे अलावा मनरेगा तैह्त कीते गेदे विकास कम्में दा बी मुआयना कीता गेआ। लोकें पीने आह्ले पानी दी थोड़, लिंक रोड्स दी कमी, स्कूल ते हैल्थ सैंटरें दी माड़ी हालत बारै ज्वाइंट फाइनेंशियल कमिश्नर रजिंदर सिंह तारा होरें गी जानकारी दित्ती। बैक टू विलेज अभियान दे आखरी ध्याड़े इंफॉर्मेशन मैह्कमे आसेआ पुंछ च इक रंगारंग कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। कार्यक्रम विच मकामी गायकें बैक टू विलेज अभियान दी खासियत गी बयान कीता। गुज्जर महासभा ने इल्जाम लाया ऐ जे मेंढर च तरक्की बाद्धे दे कम्म दे सिलसिले च उसगी नजरअंदाज कीता गेआ ऐ। गुज्जर महासभा दे स्टेट प्रेसिडेंट डाक्टर मोहम्मद यूनुस चौधरी होरें इक प्रैस कांफ्रेंस च आखेआ, साल 2002 च जिनें सड़कें दा कम्म प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना तैह्त शुरू कीता गेआ हा, ओह् अजें तोड़ी नामुकम्मल ऐ। उ'नें आखेआ जे मेंढर सियासी मदाखलत दी वजह कन्नै तरक्की शा दूर ऐ। जो प्राइम मिनिस्टर की जो सड़क की योजना आई और उस योजना में जो सड़कें 250 की पॉपुलेशन तक लेनी थी, बड़े अफसोस की बात है। स्टेट की तो बात मैं नहीं करूंगा, स्टेट में तो बिल्कुल ही पीडब्ल्यूडी का जनाजा है, मगर उन सड़कों पर भी आज तक ब्लैक टॉप नहीं हुआ। पैसा लैप्स हो गया, वापस जमा हो गया, किसी ने ब्लैक टॉप नहीं की। छोटी छोटी हमारी सड़कें, किलो किलो, 2-2 किलोमीटर, 2002 में, 2001 में उनका हिस्सा हुआ था, करोड़ों रुपए निकल गए, मगर किसी न किसी सियासत का शिकार हो गए, उनको ब्लैक पुंछ च ड्रग्स दे खलाफ लोकें, खास करियै नौजवानें गी सोहगा करने लेई इक बाइक रैली कड्ढी गेई। इसदा आयोजन एक्साइज मैह्कमे ने समाजी संगठन YASHL दे सैह्योग कन्नै कीता। रैली पुंछ हवेली तसील थमां खनेतर, चंडक, नंगाली साहब शा गुजरियै 24 किलोमीटर दा चक्कर लाइयै परतियै पुंछ नगर पुज्जियै संपन्न होई। एक्साइज डिपार्टमेंट ने इस साल जो है रियासत के अलग-अलग क्षेत्रों में जो प्रोग्राम कर रहे हैं अवेयरनेस के रिलेटेड। तो इस साल का थीम जो उधमपुर जिले दी चाई कूह पंचायत तैह्त चाई नाले उप्पर 35 ब'रें पैह्ले फुट ओवर ब्रिज बनाने दी मंजूरी दे बावजूद अजें तगर लोक पुल बनने दा इंतजार करा करदे न। त्र'ऊं पंचैतें दी 10,000 दी आबादी गी नाले उप्पर पुल नेईं होने करी किन्नी मुश्कल होंदी होग, इस गल्ल दा अंदाजा शैल चाल्ली लाया जाई सकदा ऐ। बरसाती नाला पार करना जान गी खतरे च पाने कोला घट्ट नेईं। ग्रां साढ़ा झाई ऐ। इत्थै महाराज, ते इक बंदा बी रुढ़ेआ हा, 5-6 साल होए। एह् नाला चढ़दा ऐ, पुल केह्ड़ा ऐ? एह्दा ऐ कि सीमेंटी दी पुली ऐ, पुली नेईं बनी। कोई बिल्कुल पूरे ग्रां आह्लें गी परेशानी ऐ। कम से कम बी इत्थै द'ऊं स्कूलें दा रस्ता ऐ, नाला कि'यां होंदा, जेल्लै अस कोई कम्मै पर जन्ने आं जां कुतै बी जन्ने आं तां आने जाने दी बड़ी परेशानी होंदी बरखै पानियै च। इ'यां ते हाड़ै च बड़ा मुश्कल होई जंदा। ते इत्थै पुली असें बड़ी जरूरी होना चाहिदी। रजौरी जिले दे सुआनी ग्रां दे लोकें, खास करियै नौजवानें, अपने इलाके च प्लेग्राउंड बनाने दी मंग कीती ऐ। नौजवानें दा आखना ऐ जे खेल दा मैदान नेईं होने मूजब नौजवानें गी खेढने दे अभाव च अपनी प्रतिभा गी सुआरने दा मौका नेईं थ्होंदा। अजें के खेलो इंडिया तैह्त होर ग्राएं च प्लेग्राउंड बनाने दा कम्म शुरू होआ ऐ, लेकिन उं'दे ग्रां गी नजरअंदाज कीता गेआ ऐ। खेल कूद में बिल्कुल इंटरेस्ट रखां, लेकिन म्हारा वास्तै यहाँ इत जेह्ड़ा ऐ ओह् ग्राउंड नेईं ऐ। जां हम एह् अपील करां सारें अग्गें कि हमनू एह् ग्राउंड दित्तो जाए। असें ग्राउंड ही कोई निं, बच्चे इद्धर ही पैलियां शैलियां खेलने न, ते ग्राउंड होने चाहिदे जल्दी।